जेकरा दिल में अरमान हो जाला, अरे जेकरा दिल में अरमान हो जाला उ सब ही कसान हो जाला। कि जे करे प्यारे समाज से उ दुनिया में भगवान हो जाला। ऐसा ही कुछ बात भइल बा भैया। बाबा साहब के बारे में लोग का कहेला, रउआ लोग के बजावे जाता नहीं का भैया। कि सब कहेला, कि सब कहेला कि रउआ अरे महान बाणी हो। कि सब कहेला कि रउआ अरे महान बाणी हो। अरे दलितन के साहब रउआ शान बाड़ी हो। दलितन के साहब रउआ शान बाड़ी हो। सब कहेला कि रउआ महान बाड़ी हो। सब कहेला कि रउआ महान बाड़ी हो। दलितन के साहब रउआ शान बाड़ी हो। दलितन के साहब रउआ शान बाड़ी हो। Presented by Agnihotri Production. रउआ जीवन में जिंदगी धन्य हो गई। रउआ जीवन में जिंदगी धन्य हो गई। जब से लागल सनैया मन मगन हो गई। रउआ जीवन में जिंदगी धन्य हो गई। जब से लागल सनैया मन गन हो गई। लेकिन और कहल गइल बा का भैया। अरे खुशबू जान जन में छिड़ल बगान बानी हो। खुशबू जान जन में छिड़ल बगान बाड़ी हो। साहब दलितन के रउआ शान बाड़ी हो। दलितन के साहब रउआ शान बाड़ी हो। नेक करम करे बुझागल मनवा में इच्छा। नेक करम करे बुझागल मनवा में इच्छा। हासिल कैला बाबा साहेब विदेश से शिक्षा। नेक करम करे बुझागल मनवा में इच्छा। हासिल कैला बाबा साहेब विदेश
के बाका बनल दुनिया में सतवा विद्वान बाणी हो बनल दुनिया में सतवा विद्वान बाणी हो ये दलितन के साहब रउआ शान बाड़ी हो ये दलितन के साहब रउआ शान बाड़ी हो लेकिन कहे के बाका दीहा स्वर्ग से बाबाई है ये सबके आशीष दीहा स्वर्ग से बाबाई है ये सबके आशीष झुके नहीं पावे कबहू बहुजन के शीश स्वर्ग से बाबाई है ये सबके आशीष झुके ना